अगर आप भी चाहते हैं बंशीधर चौधरी, धर्मेंद्र निर्मलिया, विक्की राजा, आतिश लाल यादव, राजेश रंजन का ऑडियो और वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे सजनी म्यूजिक को लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। सजनी म्यूजिक प्रेजेंट। रतिया के बतिया कैसे कहीं लागेला जहो, रतिया के बतिया कैसे कहीं लागेला जहो, चुमा ले हेबे के लूरू नोखे कटले बा गाल हो, हमरा सोइया के लूरू नोखे कटले बा गाल हो। रतिया के बतिया कैसे कहीं लागेला जहो, रतिया के बतिया कैसे कहीं लागेला जहो, हमर सोइया के लूरू नोखे कटले बा गाल हो, चुमा ले हेबे के लूरू नोखे कटले बा गाल हो। हमारा न कुछो बुझाइल हो, गाल न धरल जाई हो, पता लागल तब ये सखी जोर से लागल दुखाई हो। हमारा न कुछो बुझाइल हो, गाल न धरल जाई हो, पता लागल तब ये सखी जोर से लागल दुखाई हो। सोलह सिंगार पैनी सखी झाड़ के, सोलह सिंगार पैनी सखी झाड़ के, चुमा लेबे के लूरू नोखे कटले बा गाल के, हमरा भतारा के लूरू नोखे कटले बा गाल के। अखन अहाँ सब सुनि रहल छी मधुबनी से वेलकम म्यूजिक के शानदार प्रस्तुति। राइटर जितेंद्र भीरगुन हो, नथिया के दहले तू रहो, विक्की राजा हाली हाली करे न रहे सबूर हो। राइटर जितेंद्र भीरगुन हो, नथिया के दहले तू रहो, विक्की राजा हाली हाली करे न तनिको सबूर हो। डीजे नरेश हमके फसैल जान के है, मोहन सजना हमके फसैल जान के है, चुमा ले हेबे के लूरू नोखे कटले बा गाल के, हमरा भतारा के लूरू नोखे कटले बा गाल के। रतिया के बतिया कैसे कहीं लागेला जहो, रतिया के बतिया कैसे कहीं लागेला जहो, चुमा ले हेबे के लूरू नोखे कटले बा गाल हो, अरे बाप रे बाप, भतारा के लूरू नोखे कटले बा गाल हो। का कोई सखी बच्चा नियन करेला।